छत्तीसगढ़ म कमरछठ मनाए के बहुत अकन रीति रिवाज हे। छत्तीसगढ़ में कमरछठ मनाए जाथे, ओ बखत कथा कहानी कहे के चलन हे। माई लोगन जेन मन उपास रहिथे, ओमन पूजा पाठ बखत एक तीर म बइठ के अपन ले बड़े बुजुर्ग मन ला कथा कहानी सुनथे। ओकर ले कमरछठ मनाए के कारण ह अउ समाज में जन जागरण के सीख घलोक मिलथे। आजकल यहू ह कम देखे बर मिलथे। अपन प्रथा अउ परंपरा ल बनाए रखे बर अइसन उपास ल बरकरार रखना घलोक जरूरी हवय। एकर ले आने वाली पीढ़ी ह हर हमर तीज त्योहार के महत्ता ल समझत अपन जीवन में उतारय। अइसन एक ठन कहानी जेन ल उपास रहइया मन ध्यान लगा के सुनत रहिथे। एक गांव में एक मालगुजार रहय। ओह गांव के बाहिर एक ठन तरिया खनवाए रहय। फेर वाह रे तरिया, कतको पानी बरय, फेर ओमे एक बूंद पानी नइ माढ़य। सुक्खा तरिया ल देख के मालगुजार के मन ह रो डरय। अउ अवइया जवइया मन ह मालगुजार ल करम छड़हा कहिके गारी देवय। मालगुजार के जीव बिट्टा गे रहय। मालगुजार इही संसो फिकर म घूरत रहय। एक दिन ओला तरिया के देवता ह सपना दिस अउ किहिस, "तैं अपन दुधमुहा नाती ला मोर कोरा म सौंपे, तभे त ये तरिया म पानी भरही।" मालगुजार ह धरम संकट म फंस गे। एक कोती मोर दुलरवा ह एक झन नाती अउ दूसर कोती पूरा गांव पानी के प्यासा। मैं का करंव? बिहान दिन कमरछठ के तिहार पड़े रहय। ओह अपन दुधमुहा लइका ला अउ अपन बहू ला कहिस, "अरे, तोर ददा ह तबियत खराब म परे हवय अउ संदेश भेजवाए हवय, तैं काली बिहने ले तोर मइके चले जा। मैं तोला डोला तैयार करवा के भेज देथंव, काबर कि काली तिहार के उपवासिन मन ह नांगर जोताए खेत म नइ रेंगय के नियम अउ प्रथा हवय। तैं ह मुंधरहा ल चल देबे।" बहू ह भल ल भल जानिस अउ तैयार होगे। जल्दी तो आना हे कहिके अपन दुधमुहा लइका ल नइ लेगिस। बहू घर ले निकलिस, तहान मालगुजार ह तुरते बिहनियाच अपन नाती ला लेग के तरिया के बीच में छोड़ दिस अउ घर आके रोए लागिस। लइका तरिया के कोरा म पहुंचिस, तहन तरिया ह पानी पानी म भर गे। थोड़के बेरा म तरिया लबालब पानी ल छलके लगिस। पुरइन पत्ता छवा गे। बीच तरिया के एक ठन पुरइन पाना म मालगुजार के नाती ह गदगद गदगद खेले लागिस। मझनिया कन जब लहुट रिहिस, तब तरिया के तीर में ओला कोनो लइका के कुलके के आवाज सुनाई दिस। ओह तुरते डोला ला रुकोइस अउ तरिया के पार में चढ़ गिस। पुरइन पाना ह फरफरा के तीर में आगे। बहू ह देखथे त, "ए दाई, ये तो मोरेच लइका आय। एला इहाँ कोन बैरी ह लान के छोड़ दे हवय?" ओह लइका ला अपन हिरदय म लगा लिस अउ घर आगे। घर आके देखिस त ओकर ससुर ह मुड़ धर के मनमाड़े ल रोवत रहय। बहू ह पूछिस, तब मालगुजार ह सब बात ला साफ-साफ बता दिस। बहू कहिथे, "ददा, कमरछठ भगवान के किरपा ले तरिया में पानी भर गे अउ तुंहर नाती घलो जियत जागत हवय। लेव एला अपन कोरा म खेलावव।" बहू ह लइका ला अपन ससुर ला दे दिस। मालगुजार के मन गदगद हो गे। जइसे मालगुजार अउ ओकर बहू के दिन बहुरिस, वइसनेच आज सबके दिन बहुरही। बोलो कमरछठ भगवान की जय। संतान की दीर्घ आयु के लिए कमरछठ त्योहार हमर छत्तीसगढ़ में मनाए जाथे। आठे कन्हैया पूजा के एक दिन पहले हल षष्ठी मनाए जाथे। हल षष्ठी को करमरछठ या कमरछठ भी कहा जाता है।